गर्मी के दिन मा पीपर तरी पो-पो बजाय। दादा गर्मी, हाय, बहुत ज्यादा गर्मी। अच्छा बेटा सुन, वो अंगना में ना महुआ सुखाय हे, तेला जा अउ जुगनू दुकान में बेच के आबे, अउ जो भी पैसा बनही ना, ओकर ठंडा पीना, पेप्सी, कोका कोला लेके आबे। जा, जा। ओला भेजना का? अबे वो सोत हे तेला देखत नहीं है बे? तो सोत हे तो उठा दे ना, दिन भर सोत रहिथे वैसे भी। अबे वो सोत हे तो दिखत नहीं है? तैं भारी काम करत हस। जा बे, तैं जा। मैं नहीं जाऊँ। तो जा बे, धुन बे। चल बे, निकल। जा। जा तो, जा तो। हाँ, नहीं, मोहिच दिन भर भेजत रहिथे। भारी मोहिच, मोहिच ला भेजथे। सुध बाजा बेटे, तो बहुत मारूँ तोला। इतना गर्मी में पता नहीं कौन आ गे। जा तो देखो, खोल दरवाजा, कौन आया है। राम राम गा गुड्डू। कोन हस गा तैं? मैं हा तोर ससुर हों। ससुर? अरे सगा हों गा, मैं हा लड़का देखे बर आए हों। जा अपन बाबू ल बुला के ला। जा, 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 जा। सगा? आवा, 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 आवा जी, आवा। अरे बाबू, देखा तो कोन आए। पता नहीं का देख डरिस, भुमियात हे। अरे बाबू, देखा तो कोन आए। अबे आ तो बे, आ तो, आ तो, रुक। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, चल। आवा, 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 भीतरी में आवा, भीतरी में आवा, भीतरी में। लेवा, लेवा, हाव, हाव, ठीक, हाव, हाव, ठीक। आवा, आवा। त समधी जी, सब घर में सब बने बने? हाँ, सब बढ़िया है, सब ठीक है, सब घर में सब बने हैं, सब ठीक है। त समधी जी, आप मन आए कहाँ ले हो? ए, अपन ये टेंगन माड़ा, ये टेंगन माड़ा। अच्छा, अच्छा, आप मन टेंगन माड़ा से आए हो? नहीं, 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 उहाँ नहीं आए हो। का? नहीं? टेंगन माड़ा के थोकुन, थोकुन आगू भिटकुली पड़थे। भिटकुली। हाँ, अच्छा, तो आप मन भिटकुली ले आए हो? नहीं, नहीं। तो आप मन कहाँ ले आए हो? भिटकुली ले थोकुन आगू एक ठो अउ गाँव पड़थे, रिगरिगा। आप मन नाम सुने हो का? रिगरिगा। ये गाँव तो मैं सुने नहीं हूँ। हाँ, तो मैं उहीच ले आया हूँ। अच्छा, तो आप मन रिगरिगा से आए हो ना? अच्छा है। अरे, त आप मन खड़े का हो? बैठो, बैठो, एक कुर्सी में बैठो। नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे। लेवा, रहन दो, लेवा। अरे, कैसे बात करता? वो तो दूर से आया, तुमन थक गए हो। बैठ के बात कर सर, आराम से नाश्ता पानी करते हुए। लेवा, बैठो, बैठो। अरे रहन दो, नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे। अरे बैठा ना। अरे हो गए ना, हो गए, रहन देवा, मत करो। अरे नहीं, आप मन बैठे तो पड़ी। अरे रहन देवा, नहीं लगे। अरे बैठा ना। नहीं, नहीं, बैठा, बैठा। अरे रहन दो, नहीं लगे, नहीं लगे। अरे बैठ ना। समझ में नहीं आते? बैठ चुपचाप। और तैं सुन। हाँ। जा ना, भीतरी में जा, नाश्ता उस्ता लेके आवे। हाँ। बैठ के बात कर, लेवा बैठ। हाँ, हाँ, हाँ। अरे समधी जी, तोला बैठे घलो नहीं आए का? हैं? पहली बार बैठा था। अरे ये तो ये। ले उठा, बैठा। अरे, ये कैसे सुते हे? पी के फेंका हे। का? का मतलब? अरे रे, मतलब, एकर कहे के मतलब ये है कि बेचारा बिहान ले कुछ खाए पिए नहीं है तो सुते है। हाँ, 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 हाँ। ते जा, ते जा, हाँ, घर के लिए कुछ खाए पिए के लेके आ। जा, जा, जा। हाँ, जात रहना। हाँ, त समधी जी, का नाम है तुम्हार डौकी के? का? नहीं, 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 मतलब तुम्हार बेटी का नाम है? अच्छा, अच्छा। अरे, ये कैसे बड़बड़ात हे? अरे, अरे, कुछ नहीं, वो नींद में गोठियाथे। आदत हे, आदत हे। मैं जगात हूँ, मैं जगात हूँ, उठा दो। हाथ उठा। ए, उठ रे, उठ रे, उठ ना। अबे, उठ ना बे। चलो, उठ। चल जा, ओती मुँह कान धो। यार, सोते दिन भर। देखो समधी जी, बात ऐसे है कि मैं तो दहेज के सख्त खिलाफ हूँ। मोला दहेज में कुछ नहीं चाहिए, बस दू चार ठन सामान दे दिहा, जैसे कि एक ठन फटफटी, दू ठन कार अउ 10 लाख रुपया, बाकी मोला कुछ नहीं चाहिए। मोला दहेज में लालच है ही नहीं है, बस। हाँ, हाँ, हाँ। Oh, no, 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 no. समधी जी, समधी जी, समधी जी, समधी जी, का हो गे? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। ए दे बाबू नाश्ता। हाँ, ला, ला, मोला दे। ये दे नाश्ता करो, ले। खावा, खावा, खावा। हो गे, हो गे, हो गे, रहन दे, रहन दे, ले, ले, खावा, खावा। हो गे, नहीं खाओ, नहीं खाओ, नहीं खाओ। अरे, खाए तो पड़ही आप मन ला, इतना दूर से थक के आए। अरे, नहीं, नहीं, नहीं। अरे, रहन दो, रहन दो। अरे, थोकुन, थोकुन। अरे, रहन दो ना, मैं ले लूँ बाद में। अरे, खा। समझ में नहीं आते, चुपचाप खा। ए मिक्सचर घलो खावा। का हो गे? अच्छा नहीं लगत का? ठीक है, ठीक है, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। चल, भीतरी में जा, अउ कुछ खाए पिए के लेगा। खाओ लाना था। हाँ, अपन खावा, खावा। हाँ, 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 हाँ। हाँ, समधी, मैं ये कहत रहूँ कि मैं तो दहेज ये दे, ये साले मन फिर एक दूसरे ल मारे चालू कर दे। ये साले मन के ना कामेच अइसे हे, जब तक दिन में ना एक आध दो बार लड़ाई झगड़ा नहीं हो जाए ना, तो ये मन ला शांति मिलबे नहीं करे। आप मन यहीं बैठो, मैं इंखर ऐसी तैसी करके आता हूँ। कोई जइहा मत। हाँ, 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 मिक्सचर हे खावा, मैं इंखर ऐसी तैसी करके आता हूँ, ठीक है? ए दादा, कहाँ भैया पगला मन के घर में पहुँच गया हूँ। ए बिलाई, बिलाई के चूठा लग खिलाते हैं। ए दादा, भागो यहाँ, नहीं तो मोर ऐसी की तैसी कर दे। ए भगवान, बचा ले मोला, बचा ले, बचा ले। ए। No, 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 no.